आइए, एक सुंदर सी प्रस्तुति, चुनाव। ये आप किस नजरिए से देखते हैं, ये प्रश्न चिन्ह आप सबके लिए छोड़ता हूँ, आप सबके ऊपर छोड़ता हूँ। और ये प्रस्तुति हम आप सबके बीच में दो हमारे नेता को आप सबके बीच में लाने का प्रयास करते हैं। आइए देखते हैं एक छोटी सी प्रस्तुति, चुनाव। गुड्डू भैया, अरे गुड्डू भैया, अरे जीतेगा भाई जीतेगा, अरे जीतेगा भाई जीतेगा। गिलास छाप, गिलास छाप, गुड्डू भैया, गुड्डू भैया, गिलास छाप, गिलास छाप, गुड्डू भैया, गुड्डू भैया, जिंदाबाद, जिंदाबाद, गुड्डू भैया, गुड्डू भैया, गिलास छाप, जीतेगा भाई जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, गुड्डू भैया जीतेगा, गुड्डू भैया। जिंदाबाद। अबे, बे, मोला बोलन दू साले हो, साले पूरा झगड़ा लड़ाई होत हो, तैसे करत हो। चुप है, चुप, चुप। संगवारी हो, जय जोहार, जय जोहार, जय जोहार। जैसे कि आप मन तो जानतेच हो, अभी हमर छत्तीसगढ़ म चुनाव के माहौल चलत हे, अउ हमरो गांव म चुनाव के माहौल चलत हे। त हमू हा ए साल सरपंच पद प्रत्याशी के रूप में खड़े होए हवन, अउ हमर छाप हे गिलास छाप। गिलास छाप जिंदाबाद, जिंदाबाद, गुड्डू भैया जिंदाबाद, गुड्डू भैया जिंदाबाद। अरे चश्मा छाप जिंदाबाद, चश्मा छाप जिंदाबाद, चश्मा छाप जिंदाबाद। जीतेगा भाई जीतेगा, चश्मा छाप जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, चश्मा छाप जीतेगा, चश्मा छाप जिंदाबाद, चश्मा छाप जिंदाबाद, चश्मा छाप जिंदाबाद, चश्मा छाप, चश्मा हो गया ना बे? साले। हो गया ना? ते पर आ रे। ये नहीं बे, बेंदरा मुंह के। तोतरा साले। इंग्लिश में बोलते हो आप। मगमस। भाइयों एवं उनके बहनों, इस साल सरपंच पद प्रत्याशी चुप ना बे, बोला तो। वाह, माइक वाला क्या माइक सेटिंग किए है, भगवान करे ओकरो बर कोनो सेटिंग कर दे। इस साल सरपंच पद प्रत्याशी के रूप में हमू खड़े होए हवन। हाँ, हाँ। अउ हमर नाम हे, हमर नाम या, या, या। ये देखे जी, जेला साले अपन नाम याद नहीं हे, ते का सरपंची करही रे? का नाम हे भाई? हलालखोर। चुप बे। चरंदा चोर। चुप बे। त संगवारी हो। अबे सूर्पनखा के भाई, बंदे लोग को कॉल कर रहे। ए, ए, ए। सामान लेके पहुंचने बोल। हमारे घर वाले लोग सब जानते हैं। संगवारी हो, त हमला हमर नाम याद आ चुके हे। अउ हमर नाम हे हरामखोर। हरामखोर। काय, काय रे? हाँ, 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 हलालखोर। अउ हमर छाप हे चश्मा छाप। संगवारी हो, हमरो छाप हे गिलास छाप। गिलास, जे हम सबके जिंदगी से जुड़े हुए। पूछ कैसे? अरे पानी पीना हे त गिलास, दवाई पीना हे, मही पीना हे, दही पीना हे, यहाँ तक कि दारू पीना हे तभो गिलास। अउ दारू भट्टी में तो गिलास, गिलास, गिलास। संगवारी हो, अरे एकर गिलास का विकास करही? विकास तो हमर चश्मा करही संगवारी हो। ए उही चश्मा हे संगवारी हो, जे चश्मा ल पहिर के गांधी बाबा हमर देश ला सुराज देवई। संगवारी हो। मोल सकेलो रे। साले मोर टोटल मसक दे रहिस। संगवारी हो, अब चश्मा पहिरे के बारी नहीं हे, अब तो आँखी ला डग डग ले उघार के देखे के बारी हे। संगवारी हो, जब आँखीच नी दिखही, त एकर गिलास ला कोन टमरही जी? हाँ, हाँ, हाँ। कोरोना साले। कतिक सुग्घर बात हे बेटा हो। हाँ। गांव के विकास बर, हाँ। आज दू-दू झन नौजवान मन आगू आ हो। हाँ। ता गांव के विकास बर कुछु सोचे हो बेटा हो? सोचे हन पटेल बबा। बहुत कुछ सोचे हन बबा। हाँ। कहूँ हम सरपंच बन गेन, हाँ। त सबसे पहली गांव के राशन व्यवस्था ला सुधरवाबो। 1 रुपया किलो चाउर अउ 2 रुपया किलो शक्कर। हैं? काटे नी लगे कोनो जनता ला कोटा चक्कर। काबर कि बबा, हम घर पहुंच सेवा देवाबो। सुने रे पप्पू। संगवारी हो। नड्डा। अरे, ये का राशन व्यवस्था सुधरवाही जी? राशन व्यवस्था ला तो हम सुधरवाबो। मर जाहूं बे। अबे, पूरा धुआं भरे हे रे, निकलथे साले हो तो। राशन व्यवस्था ला तो हम सुधरवाबो ये। कोन? हरामखोर। काय? हाँ, वही हलालखोर। ये तो तुमन ला 1 रुपया किलो चाउर अउ 2 रुपया किलो शक्कर देवही ना? हाँ। हमर सरपंची ला आन देवन जी, तहन हम तुमन ला चाउर, दार, अदरक, लहसुन, धनिया, मिरी, वो भी सब फ्री। सुने रे गुड्डू? बे, साले, तोर ददा घर के लान के देबे बे। तोर ददा घर के लान के दे देबो बे। अरे साले लफरा, छाय बर खपड़ा नहीं अउ बजाय बर दफड़ा। त ते काबर करत हस लफड़ा? चुप ना बे, साले पोकर्रू आदमी। संगवारी हो, हमला सरपंच भर बनन दो, तहन गांव में आठों काल 12 महीना मनरेगा, ओ भी ऐसे मनरेगा कि घर पीछे दू-दू आदमी ल मनरेगा। मन लगत त कमा, नहीं त रेंग, तोर हाजरी चढ़हीच, तोर पैसा मिलहीच। ऐसे मनरेगा काम देवाबो संगवारी हो। सुने रे पप्पू? संगवारी हो, अरे ये का मनरेगा काम देवाही जी? हैं? मनरेगा काम तो तुमन ला हम देवाबो ये। कोन? हलालखोर। नाम याद है। हाँ। ये तो तुमन ला घर पीछे दो-दो आदमी ल मनरेगा काम देवाही ना? यो यार। हमर सरपंची ला आन देवन जी। हाँ। तहन हम तुमन ला ऐसे मनरेगा काम देवाबो, कैसे? जेमे डोकरी, डोकरा, लइका, पिचका समेत यहाँ तक कि आधा सीसी हे तहू हा। वाह। बासी धर के जाओ, ओकर बैठ के खाओ, मन लगत त कमाओ, नहीं त घर डहन जाओ। ऐसे मनरेगा काम देवाबो। सुने रे? चुप है, साले पोकर्रू। संगवारी हो, ये दोबलक बात पे झन आओ। ये साले चुनाव जीते बर कुछ भी कर दिही, कुछ भी बोल दिही। हैं? जानत नहीं हन का रे? काला? तोर चाल ला। का हो गए? साले ऊपर में राम राम अउ तरी म कसाई, चीख ले रे मनीराम शक्कर मिठाई। हाँ मेरी जान। परान ले लूं साले तोर। चुप है। ओ, मैं तो डर गई। ओ, संगवारी हो, अभी हमर गांव के सबसे बड़े समस्या हे, ओ हे पानी के समस्या। हमर गांव में हाड़ी कस सीधा वो एके ठन नल, जेमे हमर गांव के दाई दीदी बहिनी मन ह सरी काम बुता ल छोड़ के ओकर जोरियाए रथे। त ओला देखथन, त हमर आत्मा कलपथे। बे, काकरो मरनी घर में आहो साले हो। रोवत परे रे, परे, चुप, चुप। रोवत नहीं हो ना बे साले, चुनाव जीते बर ये सब बोले ल पड़थे बेटा। त हम सोचे हन, हमर सरपंची आए के बाद घरों घर एक-एक ठन नल लगवाबो। हैं? चाहे ओमे पानी आए, अच्छा। चाहे झन आए। ए? अरे, पानी आही भाई, काबर नहीं आही? आय ल पड़ही। जब भागीरथी ऊपर से नीचे पानी ला सकथे, त हम नीचे से ऊपर पानी नहीं लाबो? पानी आही, आय ल पड़ही। सुने रे पोकर्रू? संगवारी हो, अरे ये का पानी के व्यवस्था सुधरवाही जी, जेकर साले शरीर में पानी के कमी हे ते हा, हैं? पानी के व्यवस्था ला त हम सुधरवाबो ये। कोनो में हे? हरामखोर। हाँ, हलालखोर। ये तो घर पीछे एक-एक ठन नल लगवाही ना। हाँ। हमर सरपंची ला आन देवन जी, तहन हम तुम्हर खटिया तरी नल ला फिट करवा देबो। बस सूत के उठो अउ टोटी ल चालू करो, तहन गड़गड़, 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 गड़गड़ पानी ला पियो अउ हाथ गोड़ ला धो, न टूटे के, न फूटे के, न कोन। सुने रे, गुहू ए काय रे? साले, नाम भी नहीं आए, साले पागल। I am so sorry uncle. Nadda वड्डा धर के घूमथा साले। संगवारी हो, हमर गांव में जतेक भी 60 साल से अधिक उम्र वाले डोकरी दाई अउ डोकरा बबा, हम उकर मन बर वृद्धा पेंशन के व्यवस्था कराबो, जेकर बर बबा, आप मन ला बैंक जाए के कोनो जरूरत नहीं पड़े। अरे? काबर कि बबा, हाँ। बैंक वाले आही अउ हाथ में ऐसे पैसा थमाही। कैसे पैसा थमाही बेटा? ऐसे बाबा, ऐसे। हाँ। सुने रे, दार फकालू। संगवारी हो। हाँ। संगवारी हो। हाँ। बोल, बोल। रुको जरा, सबर करो। ओके, बोलो। पब्लिक का डिमांड था तो भाऊ को तो आना ही पड़ेगा ना मेरी जान। काट दूंगा तेरी जान। संगवारी हो, अरे ये तो 60 साल के ऊपर वाले बुजुर्ग ल वृद्धा पेंशन देवही ना। हाँ। हमर सरपंची ल आन देव जी, तहान हम 18 साल के नौजवान ला वृद्धा पेंशन देवाबो। अबे ए पागल, कोई 18 साल के वृद्धा पेंशन होही बे? नहीं होत होवाबो, हमला चुनाव जीतना है बेटा, कहीं भी खांस देबो, कहीं भी पाद देबो। क्या बोलती पब्लिक? वाह रे। तो ठोको ताली। नहीं, नहीं, नहीं। संगवारी हो, हमर गांव में जतेक भी निर्धन कन्या हे, जिकर दाई ददा मन उकर शादी कराए में सक्षम नहीं हे, तेकर मन सन हम खुद ये गुड्डू भैया स्वयं बिहाव करबो। का करबे बे? का करबे बे? याने हमन मर गए हन साले। याने उकर बिहाव कराबो। हाँ, उही ल कथों। पूरा गांव भर के कन्या के साथ बिहाव करही, मरही त बांचही गा। अबे जुबान फिसल गे रिहिस ना बे। तो लगाम दे ना बे। त ते एक ठन ला धरबे जी। हमला चुनाव जीतना है बेटा, हम सबो ल धर देबो। चुप है। तो संगवारी हो, अउ दहेज पहिली से चार गुना ज्यादा। सुने रे पप्पू। संगवारी हो, अरे ये तो निर्धन के बात करत हे जी, निर्धन के। हाँ। हमर सरपंची ल आन देव संगवारी हो, तहान ना तो हम निर्धन देखन, ना अमीर, ना गरीब, ना बड़े, ना छोटे। अतकी बड़का। त मैं त बोलत हों रे बछरू मुंह के, मोला त बोलन देबे। सबके एकमई बिहाव करवाबो। वाह। अउ दहेज तो मनचाहा। सुने रे गुड्डू। संगवारी हो, मैं केहेंव ना, ये दोबला के बात में झन आहू। ये साले, ये जतेक सुंदर दिखत ना, ओतेक सुंदर घलो नहीं हे। एकर चाल में कीरा परे हे साले के, हैं? हम जानत नहीं हन बे कीरा, तोर चाल ला, हैं? दिखत में श्याम सुंदर अउ पादप में धमाका। कोई बात नहीं संगवारी हो, कोई बात नहीं। हमर सरपंची ला त आन देव जी, तहान हम वो पदेल घलोक साइलेंट मोड में करवा देबो। साले। ईयरफोन लगा के सुनहू। वाह रे पागल। संगवारी हो, अभी तो सिर्फ गाय मन के गोबर ला खरीदे जात रहिस ना, हमर सरपंची आन दो, तहन छेरी, लेड़ी, कुकुर, माकर, घोड़ा, गधा, सबके गोबर ला एकमई खरीदबो, वो भी 5 रुपया किलो के दाम से। सुने रे पप्पू। संगवारी हो, अरे ये तो मवेशी मन के बात करत हे जी, मवेशी मन के। ओ या। हमर सरपंची ल आन देव, तहन हम तुंहरो गोबर ला खरीद देबो, 10 रुपया किलो के हिसाब से, वो भी गरमा गरम। अरे ए पागल, ए, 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 बेवकूफ। क्या रे बदतमीज? साले, कहूँ ते इकर गोबर ला खरीदबे, त शौचालय मन के का हालत होही बे? तो वहाँ तो हम लकड़ी छेना धरथन ना बे। या। हाँ? तो ते त पहिली धर के जात रेहेस का रे? का? बीड़ी? हाँ? ते काम करबे तहूँ आ जाबे डब्बा में धर के पानी। हट। रद्दी लगथे साले। है नी? पागल। संगवारी हो, हमर गांव के भी सबसे बड़े समस्या है, वो है दारू भट्टी समस्या। ओ दारू भट्टी के सेती का जवान, का सियान, का पढ़इया लिखइया, यहाँ तक कि ये नारी प्राणी मन घलो बिगड़त जात हे। त हम सोचे हन, हमर सरपंची आए के बाद ओ दारू भट्टी ला चुकता बंद कराबो। त दारू भट्टी ल सही में बंद करा देबे बेटा? हव बाबा, हव। हाँ। कहूँ आप ला हमर बात में भरोसा नहीं होही। हाँ, हाँ। त स्टाम्प पेपर में लिख के ले लो रे भाई। अरे लिख ले रे चंपू। हाँ, हाँ। कहूँ हमन स्टाम्प पेपर में लिख के दे देन, हाँ, हाँ। अउ वादा ल पूरा नहीं कर सके, त फंस तो जाबो गा, गड़बड़ हो जी। परे रे, परे रे। ते चुप ना बे। मेरे लड़कियों को हाथ मत लगाना। अबे, रे। तू अपने तरफ लिपट। बेबी, चुप। अरे, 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 अरे बेटा, ते नहीं जानस। चुनाव जीते बर ये सब बोले ला पड़थे बे। चुनाव जीते के बाद का स्टाम्प अउ का वादा? हैं? मतलब निकल गए, जानते नहीं। अच्छा। अरे बेटा, ये जनता मन परबुधिया होथे रे। देख बे, अगले पंचवर्षीय में हम फिर से खड़ा होबो, ऐसे ऐसे वादा करबो, ऐसे ऐसे गोटी फिट करबो ना कि फिर से हम जीत के आबो। त ते चुप रह बेटा, चुप, कोंटा में खड़े रह, चुप। हाँ, त बाबा, हाँ। त दारू भट्टी बंद। कोनो दारू भट्टी सही में बंद हो जाही ना बेटा, हाँ, हाँ। त गांव ह सराग बन जाही रे, सराग। हव बाबा, हव, हम पूरा ग्रामवासी ला स्वर्गीय बना देबो। का बनाबे? याने गांव ला सरग बरोबर बना देबो। हाँ, वही कथों। हाँ, हाँ, त दारू भट्टी बंद। हाँ, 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 दारू भट्टी बंद, बल्कि चुकता बंद, बल्कि होनाच नहीं। हम एकर बात से सहमत हन संगवारी हो, दारू भट्टी नहीं होना चाहिए। अउ तुम चिंता मत करो, हमर सरपंची ल आन देव, तहन हम राशन कार्ड के माध्यम से तुम्हर घर में दारू ला पहुंचाबो अउ चखना फ्री। सुने संगवारी हो, त हमर छाप ला देख ले रहो। अउ हमला भारी से भारी मत दे के विजयी बनाओ, ताकि हम जतेक भी ये घोषणा करेन ना, तेला पूरा कर सकन रे भाई। का के हे? घोषणा। घोषणा? हाँ। घोषणा के मतलब ला घलो जानथो जी? हैं? हैं? नहीं जानो। मैं बतात हूँ। घो माने घोलहा, अउ सा माने सरहा, अउ ना माने कभी नहीं। का बोलेंव रे? घो माने घोलहा, सा माने सरहा, अउ ना माने कभू नहीं। सुने बेटा पप्पू, ये जतेक भी ये तोर घोषणा हे ना, पूरा घोला के सर के फेंकाने वाला हे बे। ठीक हे ना बे। हाँ। हमर घोषणा त कम से कम घोला के बाद सरे के बाद फेंकही ना, तोर वादा में त कीरा भी नहीं परे रे, कीरा मुंह के। चल ना बे, रहन दे, रहन दे बेटा। हाँ। वो तो पता चल जही। हाँ। चुनाव के नतीजा आए के बाद हाँ। ये गांव वाले मन काकर फेवर में हे ते। हाँ, हाँ, पता चल जही नतीजा आए के बाद कोन कोन फेर लवली लगा हे ते। बे! हाँ, मतलब कोन कोन फेवर में ते हा। हाँ। हाँ। ए! काय बे? का तोरे दाई दूध पिया हे साले? नहीं, हमला डायरेक्ट पोहा खवा हे। तभे पोहा टाइप के हे साले, नड्डा वड्डा साले। चल बे। चल रे। साले, इकर गुल देख लेतिस, फेर मुंह ल झन देखतिस, तइसे लागथे। संगवारी हो, जय जोहार। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जइसे तुमन ला कोनो आपसी सामान के जरूरत होही जी। आए जी। काकर प्यार मोहब्बती करत हो बे? जइसे पइसा चाही, हाँ। लुगरा चाही, पैर पट्टी चाही, छल्ला चाही, अउ तुमन ला पौवा चाही, है ना? हाँ? बस हमर तक खबर पहुंचा दू, आपके सामान आप ला शाम तक मिल जही। आप सबसे एके निवेदन हे कि आप सब हमला अपनेच आदमी समझो। आपसी आदमी बोलत हों बे। वइसने नहीं बोला। त का अपन आदमी समझही रे साले? आप सब हमर छाप ला चिन्ह ले रहो अउ हमला भारी से भारी मत दे के विजयी बनाओ। त बेटा कोंदा, हाँ। बता हमर छाप का हे रे? चश्मा छाप। जिंदाबाद। अरे चश्मा छाप। जिंदाबाद। चश्मा छाप। जिंदाबाद। चश्मा छाप। जिंदाबाद। चश्मा छाप। जिंदाबाद। जीतेगा भाई, जीतेगा। चश्मा छाप जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। चश्मा छाप जीतेगा। चश्मा छाप। जिंदाबाद। चश्मा छाप। जिंदाबाद। चश्मा छाप। जिंदाबाद। अरे, कइसे चलत जी चुनाव प्रचार ह? अरे, हमर डहन तो धकाधक चलत हे। हमर डहन भकाभक हे न रे। सुन ना, रोजी पानी कइसे दे हे जी? हमन ला? हाँ। हमन ला 600-600 रुपया रोजी हे। 600-600? अउ चेपटी घलो। अउ चेपटी घलो? हाँ। त हमन ला कइसे नहीं दिस हे बे? अबे बुला हे ना बे, रात कन बाटल दूं कहिके, हाँ। अउ साथ में चखना फ्री। हाँ। अरे, बढ़िया रे, मिलही का रे। सुनो, सुनो, सुनो। हाँ, हाँ, हाँ। ध्यान से सुनो सब कोई। काली जुआर बहुत बड़े रैली निकलना हे। अच्छा। एक जुआर चश्मा छाप के अउ एक जुआर गिलास छाप के। अच्छा। है ना? जेमे डोकरी, डोकरा, छोकरी, छोकरा, लइका, पिचका। अब वो तुंहर घर डोकरी सुते रथे नहीं खटिया में, ओ तो रेंग दिस। तहू ला धर के लाना हे। अउ सब झन ला हजार-हजार रुपया रोजी पाना हे। अरे दादा रे, हाँ। हजार-हजार रुपया। हाँ, हाँ। तैयारी करबो? हाँ। हाँ, हाँ, चलो तो, चलो, चलो। अरे, का छाप हे रे? गिलास। हाँ, गिलास छाप। जिंदाबाद। गिलास छाप। जिंदाबाद। गिलास छाप। जिंदाबाद। गिलास छाप। जिंदाबाद। जीतेगा भाई, जीतेगा। गिलास छाप जीतेगा। अरे जीतेगा भाई, जीतेगा। गिलास छाप जीतेगा। गिलास छाप। गिलास छाप। जिंदाबाद। जीतेगा भाई, जीतेगा। गिलास छाप जीतेगा। अरे जीतेगा भाई, जीतेगा। गिलास छाप जीतेगा। गिलास छाप। जिंदाबाद। गिलास छाप। जिंदाबाद। गिलास छाप। जिंदाबाद। गिलास छाप। जिंदाबाद। जीतेगा भाई, जीतेगा। गिलास छाप जीतेगा। अरे जीतेगा भाई, जीतेगा। छाप। जिंदाबाद। चश्मा छाप। जिंदाबाद। अरे चश्मा छाप। जिंदाबाद। चश्मा छाप। जिंदाबाद। अरे जीतेगा भाई जीतेगा। चश्मा छाप जीतेगा। अरे जीतेगा भाई जीतेगा। चश्मा छाप जीतेगा। चश्मा छाप। जिंदाबाद। चश्मा छाप। जिंदाबाद। अरे चश्मा छाप। जिंदाबाद। अरे चश्मा छाप। जिंदाबाद। जीतेगा भाई जीतेगा। चश्मा छाप जीतेगा। अरे जीतेगा भाई जीतेगा। चश्मा छाप जीतेगा। अरे जीतेगा भाई जीतेगा। चश्मा छाप जीतेगा। सरपंच चुनाव के नतीजा अब आ चुके हे, जेकर आप सबला बेसब्री से इंतजार रहिस हे। जइसे कि आप सब जानत हव, सरपंच प्रत्याशी के रूप में गुड्डू भैया गिलास छाप में अउ हलालखोर चश्मा छाप म खड़े रहिस हे। तो हलालखोर चश्मा छाप ह 15 वोट ले हार चुके हे अउ गुड्डू भैया गिलास छाप ह उही 15 वोट ले जीत चुके हे। जीत गए, जीत गए, जीत गए, जीत गए, जीत गए हमर गुड्डू भैया, जीत गए हमर गुड्डू भैया, जीत गए हमर गुड्डू भैया, जीत गए हमर गुड्डू भैया। गुड्डू भैया, गुड्डू भैया, गुड्डू भैया, गुड्डू भैया। सरपंच बने हमर भैया, ये गाँव के विकास करैया। सरपंच बने हमर भैया, ये गाँव के विकास करैया। गुड्डू भैया, पार लगैया, जीत गए, जीत गए, जीत गए, जीत गए, जीत गए, जीत गए। देखत हस बेटा गुड्डू। हाँ बाबा। हमर गांव वाले मन के उत्साह ला। हाँ, हाँ। अब तो गांव वाले मन ह एके आस लगाए बइठे हे हाँ। कि गुड्डू भैया ह विकास के काम ला कब ले शुरू करही कहिके। करबो ना बाबा, करबो ना गा। अब मैं विकास ला करहूँच का कहि दे हों, ते मोर मुड़ी ऊपर चढ़े बइठ गेस भाई। हैं? अभी बने ढंग से हम अपन स्वागत सत्कार के मजा ले नइ हन। हैं? जगह जगह वार्ड के संगवारी मन हमला देखत हे, हमर स्वागत सत्कार करबो कहिके। पहिली हमला बने ढंग से अपन स्वागत सत्कार के मजा ला ले लेवन धर, ओकर बाद विकास विकास के बात ला सोचबो। ले, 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 कुछु नइ होय बेटा। फेर सबले पहिली न रे गुड्डू, हाँ। वो दारू भट्टी ल बंद करा दे रे। का? दारू भट्टी? हव। देख बाबा, हाँ। दारू भट्टी तो हमर से बंद नइ हो सके भाई। काबर? काबर? जेन दारू भट्टी के सेती हमर सरकार चलत हे, तेला हम कइसे बंद करा देबो जी, हैं? त ते तो चुनाव जीते के पहिली बोले रहेस का, वो दारू भट्टी ल बंद करहूं कहिके? अरे बाबा, चुनाव जीते बर ये सब बोले ला पड़थे गा। अच्छा ये बता, हाँ। ये गांव में जतेक भी मेला मड़ई होवत हे, जेमे नाचा गम्मत होवत हे, तेकर खर्चा ल कोन उठाथे? ये दारू भट्टी। गांव में मंत्री आगे, विधायक आगे, तेकर खर्चा ल कोन देथे? इही दारू भट्टी। गांव में कलेक्टर आगे, अधिकारी आगे, तेकर खर्चा ल कोन उठाथे? इही दारू भट्टी। अउ कहूं हम ये दारू भट्टी ल बंद करा देबो, त एकर खर्चा ल कोन उठाही? तोर बाप। देख बाबा, दारू भट्टी तो हमर से बंद नइ हो सके भाई। अउ कहूं विकास विकास के बात होही, तेला हमर तक पहुंचा दूं, ओकर बारे में सोचबो। अरे विकास विकास के बात ला छोड़ो सरपंच, सबले पहिली वो दारू भट्टी बंद करो। अरे ये दारू भट्टी के सेती का जवान, का सियान, का पढ़इया लिखइया, अरे यहाँ तक कि नारी परानी मन तक बिगड़त जात हे। दारू भट्टी नइ रही त कोन जाही वहाँ पिए बर? ना रहे बांस, ना बाजी बांसुरी। त कोन कहाथे ये गांव वाले मन ला दारू भट्टी में जाके दारू पिए बर? ये गांव वाले मन दारू भट्टी जाना छोड़ दे, दारू पीना छोड़ दे, दारू भट्टी ऑटोमेटिक बंद हो जाही। देख बाबा, दारू भट्टी तो हमर से बंद नइ हो सके भाई। अउ कहूं विकास विकास के बात होही, तेला हमर तक पहुंचा दूं, ओकर बारे में सोचबो। चल रे, चल। देखा तो संगवारी हो, ये दोगला सरपंच ला। अरे चुनाव जीते के पहिली का का वादा नइ करिन, का का नइ बांटिन, लुगरा बांटिस, पैसा बांटिस, सोना चांदी बांटिस, अरे यहाँ तक कि दारू घलक बांटिस। अउ चुनाव जीते के बाद दोगलई कर दिस। अरे गलती इंकर नोहे संगवारी हो, गलती तो हमरे, जे हमन ह छोटे-छोटे लालच में आके गांव के 5 साल के सियानी ल लबरा मन के हाथ में दे देथन। अउ गांव के कोनो बने सरीक आदमी खड़े होथे ना, तेला त हमी मन हरा देथन। काबर? काबर कि वो पैसा नी बांट सके, लुगरा नी बांट सके, दारू नी बांट सके। अरे संगवारी हो, अगर गांव के विकास करना हे, त गांव के कोनो बने सरीक आदमी ल चुने ल पड़ही, तभे हमर विकास होही, अउ संगे संग गांव के विकास होही। त उठो, जागो, अउ आगू आओ। उठो गांव के नौजवान हो, सुम्मत में बंध जाओ जी। गांव ल अपन संवारे खातिर जुरमिल आगू आओ जी। दोस्तों, एकता में बहुत ताकत है।